भगवान राम के माध्यम से छोड़ना। अच्छा, एक चीज सोचन, तरकस, तरकस समझथो? पाछू में धनुष बाण रखथे ना, तरकस। तरकस में केवल अउ केवल 30 बाण रहिस कथे। के बाण? 30 बाण। के ठन मारे कहाथे? 31। के ठन? त 31 में 30 ठन बाण रहिस, त एक ठन कहाँ ले आइस होही? कहीं से तो आया होगा, या किसी ने भेजा होगा, कुछ तो होगा। बोले वो 31वाँ बाण है नहीं, पर वो मिलिस। कइसना? बोले वो 31वाँ बाण कुछ अउ नोहे, वो 31वाँ बाण रावण ला तारे के लिए कृपा के बाण हे। जे कृपा के बाण देखिस कोई नहीं, रावण ला जा जा खैंचिस सड़ासड़। निवेदन, निवेदन, थोड़ा सा ध्यान दीजिए। ये हथौड़ी भगवान राम। कोन हे? जोर से, कोन हे? ए हा रावण हे। कोन हे? ए लक्ष्मण। मोबाइल में चला। अगर ए हथौड़ी मोबाइल में मारहूं त, नहीं मारो नहीं भाई, 30,000 के लोचा हो जाही। अगर ए हथौड़ी मोबाइल में मारो त या मोबाइल ला हथौड़ी मारो त डिस्प्ले काकर चटकही? पक्का ये रावण है। कौन है? और ये राम। टकरात कोन हे? रावण हे। भगवान राम तो चुपचाप हे बेचारा। अउ जे मन नहीं टकराय ना, तेकर मन सब होशियार बन लड़ैया मन। मैं देखे हों, देवारी बर जे आदमी मन सीधा साधा रही ना, तो एक आंख में तेरे देख लूंगा कथे। देखत तिहां देख लूंगा कथे। अउ काला देखही तेला नहीं जाने। अउ ले, ले, ले का करबे से कहीं ना तो मैं क्या हूँ, तो थोड़ा बहुत बस। रावण असन आघू म टकरात हे, बोले भगवान राम के सामने। अब निवेदन, एक चीज अउ सोचन, रावण के मौत कामे जानथव? रावण के 10 मुड़ी, 10 मुड़ी, फाइनल हे, 10 मुड़ी, पैर, भुजा, सब मिला के 30 बाण के प्रयोग ये पूरा शरीर में करे हे। पर रावण के मुड़ी गिरे कथे ना, त वो नाचे कथे हो। जानथस काबर? काबर वो मुड़ी से रावण मरने वाला नहीं है। रावण मुड़ी से मरने वाला नहीं है। काबर? रावण भगवान शंकर से जब भक्ति मांगिस, तो भगवान शंकर ला प्रसन्न करे बर अपन गला ला काट काट के, सर ला काट काट के मड़ात जाए। एक सर जाए, दूसरा आए। सर ला जब मड़ाइस, भगवान शंकर कथे बोले, "ऐ रावण, तेरी भक्ति अगर इतनी अच्छी है, तो याद रखना, तेरे इतने सर होंगे कि वो सर कट भी जाए तो कोई फर्क पड़ने।" 10-10 ठन मुड़ी रावण के, एक ठन ल मारे, नीचे में गिरे, नाचत हे, तांडव करत हे, अउ काला मार में मारे। हाथ वाला मारे, तो वो मन अपन अपन हिसाब से नाचे। वतकी जान विभीषण जी महाराज एक बात बताइस, बोले, "भगवान, एक ठन बात कर देंव का?" बोले, "का बात?" "दुनिया भर ला मारे से अच्छा एक काम कर, एक ठन नेम ओकर पेट में मार।" काबर? वो पेट में अमृत के कुंड हे, अउ अमृत के कुंड हे तो अमृत के कुंड ला का करे लगही? बोले, जहरीला बनाए लगही। जहरीला बनाए बर का करिस भगवान रामचंद्र जी महाराज? एक सर्प वाले जहर, सांप में का रथे? जहर रथे। निवेदन, जैसे खीर हे या कोनो प्रसाद हे, मीठा प्रसाद या दूध वाले जो ये नहीं रथे, हाँ, अधिकतर आप में खीर के तो समझे। अगर खीर में दू चार ठन वो खातू कचरा वाले दुकान में जाके, कृषि केंद्र में जाके वो का कथे, वो घास फूस मारे वाले, हैं? सफाया, सफाया ल छींच दे, बड़े जान टप में खीर बने हे, सफाया ल छींच दे। वो खीर ह का हो जही? पक्का। तो भगवान ला का कहिस? बोले, "कोई करना कुछ नहीं है, एक जहर रावण के पेट में अमृत का कुंड है, उस कुंड में जाके छोड़ दो और छोड़ने के बाद रावण जहर के कारण खुद ही मर जाएगा।" रावण जहर के कारण खुद ही मर जाएगा, क्योंकि अमृत क्या हो जाएगा? जहर। नीचे का लाइन देखे, "रघुनायक सायक चले मानहु काल फनीस।" रघुनायक सायक मतलब भगवान अकेला नहीं मारत हे, एकर साथ कोई ना कोई तो जरूर हे। समझो प्रसंग के लाइन तो समझ। रघुनायक सायक चले, मतलब भगवान राम के साथ कोई ना कोई सहायता जरूर करत हे। बोले कोन? मानहु काल फनीस। काल मतलब बोले यमराज, ए फनीस मतलब सांप, दोनों काले चे। यमराज घलो काल हे, सांप घलो, अउ दोनों काल ला मिलाबे त का बनथे? महाकाल। का बनथे? त कोन हे भगवान राम के साथ में? भगवान शंकर। कोन हे? भगवान शंकर। भगवान शंकर, भगवान राम, दोनों रावण ला मारे बर। तेकर सेती रावण जब धरती में पड़े रहिस ना, गिरे रहिस हे, बाण लगिस रावण, तेकर सेती रो रो कहे, बोले, "राम, तुमको लगता होगा कि तुमने मुझे मार दिया।" बोले, "गलत बात, तुमने मुझे नहीं मारा।" बोले, "किसने मारा?" तो रावण कहता था कि नफरत से भरी तेरी इस दुनिया में, नफरत से भरी तेरी इस दुनिया में कौन किसका होता है, और धोखा वही देता है राम, जिस पर सबसे ज्यादा भरोसा होता है, जिस पर सबसे ज्यादा भरोसा। मेरे अपनों ने मुझे मार दिया। एक विभीषण, जिस पर मैं सबसे ज्यादा विश्वास करता था, और दूसरा मेरा भगवान शंकर, जिसकी मैं भक्ति करता था। और भगवान काकरो बुरा नहीं चाहे, चाहे भगवान शंकर हो। आपकी उपासना कैसी है, आप भगवान को कैसे मनाते हो, आपका मैटर। मैंने अभी 6 महीने पहले कुछ कुछ घटनाएं देखी हैं। हमर कर छुरिया कर एक ठन गांव है, हाले कोसा, जानते हो? अभी हाल ही में 6-7 महीना पहले एक ठन शिव महापंचायत पुराण की कथा एक आयोजन हुई, जानत हो? वहाँ एक बहुत बढ़िया पखर पंडित आदरणीय सदगुरु श्री प्रदीप मिश्रा जी के आगमन होइस। एकदम सस्ता, सुंदर और सरल टिकाऊ इलाज बताइस, भगवान ला मनाना है। त बोले, दिया, अगरबत्ती, फल, फूल चढ़ाए के जरूरत नहीं है, मेवा मिठाई चढ़ाए के जरूरत नहीं है, भगवान को मनाना है तो कुछ मत करो, एक लोटा जल, सारे समस्याओं का फोकट पानी, हाँ, फोकट, फोकट के पानी धर के जा, तीन चार ठन बेल पत्ता तोड़, बेल पत्ता, बेल पत्ता, फोकट पानी धर के ला, तीन चार ठन बेल पत्ता ल तोड़, जतिक दूरिया तक रेंगत रेंगत जा सकथस जा, भगवान शंकर के मंदिर में पानी ल चढ़ा, बेल पत्ता रख, बेल पत्ता रख, जीवन में कुछ समस्या, नानमुन खा, घर कोती आ, चुपचाप सुते रह। सस्ता सुंदर टिकाऊ। ओकर बाद से मैं एक चीज देखे हूँ, पिपरिया ल नी जानो, झिटिया ल जानत हूँ कि हमर गांव में भगवान शंकर के पूजा करे बर कोनो जाए भी नहीं। आज ऐसे दशा है कि जेन माईलोगिन मन कभू जीवन में मंदिर नहीं गे हे, ओमन जब सुबह कन 9 बजे जाथे, त 11 बजे वापस। ये विश्वास जागा है मेरे भारत में, और इस विश्वास को बरकरार रखना प्यारे, क्योंकि महाराज जी का एक वाणी मुझे अच्छा लगा कि मंदिर मैं इसलिए नहीं भेजता कि लोग वहां जाकर भगवान की पूजा करें, मंदिर तो मैं इसलिए भेजता हूं क्योंकि इंसान कम से कम जो अकड़ कर अहंकार से खड़ा है, कम से कम ये सर उस भगवान के सामने झुके तो। इसलिए पिपरिया वालों से निवेदन कर दूं, जब भी आप मंदिर बनाएं, जब भी आप मंदिर बनाएं, तो मंदिर बनाने के लिए निवेदन कर दूं, अगर इंसान की हाइट 6 फीट है, तो मंदिर के हाइट ला 5 फीट रखना, ताकि इंसान जाए ना तो झुक के जाए। तोर अकड़ पहिली पार रख, यहाँ भगवान बैठे। भीतरी आना है, झुक के। पर रावण झुका, वो तो घस जाथे, नहीं झुकेगा, नहीं झुकेगा, मत झुक। हो गया ना कल्याण। मैं देखा तो ये जमाना बड़ा बदल गया भाई। ये अभी वो 1.5 साल पहले ही ये चलिस बड़ा फिल्म, का नाम है ओकर का? हाँ, कैसे नहीं जानहूँ ओला? अल्लू अर्जुन ला पैसा मिले रहिस हे, फोकट में करिस का? सोझा अल्लू अर्जुन, वो पैसा मिलिस तहान टेंग रे चेक, टेंग रे चेक करत। गाना चला श्रीवल्ली, तहान चप्पल ला घसटत। अरे वो घसटत और पैसा मिला तो तुमन काबर घसटत हो? अब वो घसटत घसटत मैं देखथों नान नान लइका मन हमर गाँव टेपर टेपर में डीजे में नाचत हे, नहीं झुकेगा कहाथे, तेकर दाढ़ी नहीं है तो घसटत, नहीं झुकेगा। क्यों नहीं झुकेगा भाई? झुकना पड़ेगा। जब रावण जैसे को झुकना पड़ा, रावण जैसे को झुकना पड़ा, फिर इस राक्षस श्रवण लगी। अब निवेदन चाहूं, बोले, ये राम और ये रावण, बाण निकलिस, बाण निकलिस। एक बाण जब रावण के पेट में गिस, यहाँ का है? अमृत के कुंड। का है? अमृत के कुंड। ये अमृत के कुंड में सांप रूपी बाण जब गे हे, सीधा जहर ला छोड़े हे, और वो जहर छोड़े के कारण रावण के प्राण छूटे। एक नाभि शर शोषा। एक बाण सीधे रावण की नाभि पर गया और नाभि पर जाने के बाद रावण के अमृत ला पूरा जहर बना लिस। सो जहर बनने के बाद रावण का क्या काम? रावण की तो गति दुर्गति छू। मैं तो किस्मत वाला हूँ, मैं उस धरती से बिलोंग करता हूँ, मैं किस्मत वाला हूँ, उस भारत से बिलोंग करता हूँ, जहाँ की एक छोटी सी चिड़िया माँ जानकी को बचाने के लिए रावण से लड़ सकती है। मैं उस भारत का रहने वाला हूँ, जिस भारत में रावण के राक्षसों को मारने के लिए वानरों का सहयोग लिया जाता है। एक गीत आपको याद होगा, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश। देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती हो बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग बढ़ता डेरा, वो भारत देश है, वो भारत देश है। इसीलिए कहते हैं कि प्रीत जहाँ की रीत सदा, प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहीं के गाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ, भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। मैं उस धरती में रहता हूँ जहाँ राम रावण को मारने के लिए जाते हैं तो झुककर पहले रावण का प्रणाम करते हैं। क्यों? क्योंकि रावण के पास सब कुछ था, ऑल फैसिलिटी रावण के पास थी। धन में रावण बड़े, बल में रावण बड़े, बुद्धि में रावण बड़े, लोग लइका में रावण बड़े, अब्बड़ अकन लोग लइका रावण कर। सब चीज में रावण भगवान राम से दोगुना शक्तिशाली। पर हाँ, सब कुछ रहा होगा रावण के अंदर, केवल एक चीज रावण के अंदर नहीं था, उसे चरित्र कहा गया है। अगर रावण के अंदर चरित्र होता, तो शायद राम को नहीं मार पाते। और राम के अंदर कुछ रहे ना रहे, उनके अंदर तो एक चीज भरपूर भरा था, जिसे रामचरितमानस में चरित्र कहा जाता है। इसीलिए भगवान राम का गाथा हमारा सब कुछ बिगड़ जाए, कोई दिक्कत नहीं, आप चरित्र को बनाकर रखें। क्योंकि इंसान पैसों से नहीं प्यारे, अगर कमाना है तो इंसान कमाओ, क्योंकि जब अंतिम यात्रा घर से निकले तो इंसान की भीड़ अगर पीछे लगे तो समझ जाना कि तुमने जीवन में कुछ ना कुछ कमाया, और अगर इंसान की भीड़ ना लगे तो मान लेना कि मैंने जीवन में कुछ नहीं कमाया। इसीलिए रावण ने सब कुछ कमाया होगा। भगवान राम ने धन को त्याग दिया। पिता बचन तजि राज उदासे, दंडक वन विचरत उदासे। बाप के बात न मान के 14 साल के वनवास। मजाक नइ कहत हंव, अगर वो भगवान राम हे ना तो वो चल दिस, ओकर बदला में आप या कैमरा वाले भाई, वो पोषक भाई कोई होते ना, मजाक नइ कहत, चार पांच दिन बांटा मांग करते ना गा। हाँ? नइ जाते? काला जाही, कोई नइ जाय। हम खुद नइ जाते। हम बांटा देते। रावण ला बार बार समझाय हे माता मंदोदरी, बोले, "मान जा, मांग उही ला, कोन जो दे सके।" बोले, "कइसे?" "मांगो उसी से जो खुशी से दे सके, पर तुमने नहीं मांगा, अहंकार प्रबल था तुम्हारा, इसलिए ज्ञान रावण के अहंकार को तोड़ने के लिए, उसके 10 सिरों को गिराने के लिए आए हैं।" एक जो भी बात है, हम मांगो उसी से जो दे खुशी से। छोटे से भाव में, और समय भी तो और 1 घंटा के समय बिल्कुल पूरा पूरा चलत हे, ज्यादा समय आप सब लोगों का, काबर हमर छठी कार्यक्रम में भी जाना है, अभी समय है। ए भाव ला पूरा करो, मांगो उसी से जो दे खुशी से। एक ठन घटना मोर जीवन में घटिस। बोले, "कब?" जब मोर उमर लगभग 10 साल के रहिस तब। यही समस्या है बस। जतकी बड़ रहे हंव मैं ह। अउ मोर एक झन बहिनी जेकर उमर लगभग 8 साल रहिस ओ समय। एक दिन मैं अपन माँ कर गेंव। अउ माँ कर गेंव, माँ कर जाके कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "ये नानी कब आही वो?" "त आही नहीं रे, आही कहिस त सुटुर सुटुर चल दे।" पाँच-चार दिन बाद फेर आएंव, माँ कर गेंव, कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "बतास नहीं नानी कब आही वो।" "त तोला का प्रॉब्लम हे बेटा?" "त मोला प्रॉब्लम कुछु नइ रहय, प्रॉब्लम कुछु नइ रहय, बस इतना जानना रहय कि नानी कब आही।" "त नानी कब आही तेकरो से मतलब नइ रहय, नानी जे दिन जाही ओ दिन 150 धरही तेकर से मतलब रहय।" हम एकर सेती पूछत, त बतातिस नहीं का मोर दाई ह? नइ बताइस। चार दिन बाद फेर गेंव, फेर कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "बतास नहीं नानी कब आही वो।" "देहूं ना गदाक ले," कथे। मैं कहेंव, "नइ पूछंव, जाके नइ पूछंव।" एक दिन सही में मोर नानी आ गे, मोर नानी गाँव नागपुर। नागपुर ले मोर नानी लगभग बढ़िया शाम के 5 बजे असन आइस, मुंह कान धोइस, खाना वाना खाइस, दू चार टप्पा मोर दाई संग गोठिस, गोठिस तहाने सूत गे। सोइस, जस्ट बिहान दिन सुबह कन 5 बजे उठेंव, आँखी रमजत रमजत रंधनी कुरिया मोर माँ रसोई में चाय बनात रहय, माँ कर गेंव, माँ ला कोचक के केहेंव, "माँ।" "काय रे?" "एक ठन बात पूछंव का वो?" "का बात रे?" "ये नानी कब जाही वो?" "त माँ कथे काली आय त दू चार दिन नइ रुकही रे।" "त 4 दिन रुकहीच वो?" "हव।" त 4 दिन ला फेर अपन बुद्धि में बसाय रहंव, 4 दिन बाद फेर पूछहूं कहिके। 4 दिन बाद फेर आएंव, मोर दाई अंगना बहारत रहय, गेंव, कोचक के कहेंव, "माँ, काय रे, त बतास नहीं नानी कब जही वो, त तोला का प्रॉब्लम हे बेटा?" त मोला प्रॉब्लम कुछु नहीं रहय, समस्या कुछु नहीं रहय, बस इतना जानना रहय कि मोर नानी कब जही, वो जही ते तारीख ल मोला जानना रहय। काबर? वो दिन मोला स्कूल नहीं जाना हे, तब तो मिलही का, तब मिलही। अब क्या किया जाए? मोर मम्मी नहीं बताइस, नहीं बताइस, लेकिन मोला मालूम चल गे कि मोर नानी सोमवार के जाने वाला हे। सोमवार के छुट्टी रथे का? पक्का नहीं रहय। त सोमवार के छुट्टी नहीं रहय, इतवार के दिन हमर अर्जुनी में बाजार होथे, बढ़िया बाजार वाजार सब झन करके आइस, खाना वाना मोर माँ बनाइस, खाना खाए बर सब झन बैठे रहन, मोर माँ, मोर नानी, मैं, मोर बहिनी से सब झन सब बैठे रहे। खाना खात खात मोर बहिनी ला कोचकेंव, "नोनी।" "काय?" कथे। "बैठक हे, बैठक।" "काबर?" कथे। "तेहू चैन से आत्मा वो कैसे किस मम्मी नानी ल पता चल।" छत में गेन, मैं सियान मार रहा हूँ, कुर्सी में बैठे रहा, मोर बहिनी नीचे में बैठे रहय। मोर बहिनी ल बतात हूँ, "देख नोनी।" "हाँ भैया।" "कल सोमवार हे ना?" "हाँ भैया।" "त कल सोमवार हे त काली नानी घर जही ना?" "हाँ भैया।" "त नानी घर जही तहन हमन स्कूल नहीं जान ना?" "ओके भैया।" "पक्का नहीं जान ना?" "फाइनल हे भैया।" "अउ नहीं जान तहन हमला नानी 100 रुपया दिही ना?" "हाँ।" "50 तोर, 50 मोर।"